मैं आप मन ला एक प्रश्न पूछना चाहत हूँ। पूछो शिष्य। माया जाल अउ डेवलपमेंट में का अंतर हे गुरुदेव? इतना सरल प्रश्न, एला एक कहानी के माध्यम से बतात हूँ। ले चलत हूँ एक गांव की ओर। त भैया, कटिन उधारी मिल जाही का गा? एक आध किलो लेना रहिस। उधारी त बंद हे यार, अउ ते अपन आदमी ते दे दूहूँ एक आध किलो, लेकिन नेक्स्ट टाइम 50 एक्स्ट्रा लगही भाई। ले ना, ठीक हे, जम जाही। त आज कतना कमाए भांचा? ये दे ममा, जब ले कुकरी दुकान खोले हूँ, तब ले बढ़िया डेवलपमेंट होत हे। ये दे जी, दो चार पैसा मिल जाथे, घर के खर्चा पानी चल जाथे ममा। मैं सियान हो गे हूँ बेटा, अउ ते विदेश कमाए ल जाहूँ कथस रे। ये दे बइला ल बांधे नइ सकत हूँ मैं। तुंहर मन के ही मोह माया के चक्कर में बाबू कमाए ल जाहूँ कथों, तिहाँ कमाए ल जान नइ देव। समझ गेंव गुरुदेव, पूरा समझ गेंव गुरुदेव। ते तो मोर आँख खोल दे गुरुदेव। ये क्या हो गया? जब डेवलपमेंट अउ पैसा ही कमाना हे गुरुदेव, त ये जंगल में हमन का करत हन?